ॐ अथासि सदाशिवध्यानम्। ॐ डिं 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 कदडिम्ब डिम्ब डमरूपाणौ सदा यस्य वये पुं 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 कदसर्पजालहृदयम् गङ्गम् च घण्टारवम् वं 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 कदबम्ब वम्ब वहनम् कारुण्यपुण्यपरम् भं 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 कदभम्ब भम्ब नयनम् ध्यायेत् शिवम् शङ्करम् यावत् तोयधरा धरा धर धरा धारा धरा भूधरा यावत् चारु सुचारु चारु चमरम् चामीकरम् चामरम् यावत् रावण राम राम रमणम् रामायणे श्रूयताम् तावत् भोग विभोग भोगमतुलम् योगायते नित्यशः। यस्याग्रे द्राटि द्राटि टुटु टुटु ममलम् टन्ट टन् टन्ट टन्तम् तैलम् तैलम् तु तैलम् कुकु कुकु कुम् शङ्खम् खङ्ख सखङ्खम् डंसम् डंसम् डुडंसम् डुहि डुहि चकितम् भूपरम् भूयनालम् ध्यायस्ते विप्रगाहे सवलति सवसः पातु वः चन्द्रचूम् गात्रम् भस्मसितम् सितम् च हसितम् हस्ते